जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। 11 तारीख, 9वा महीना, 2024 साल, श्री गणेश पूजा अन्नदान भजन कार्यक्रम, गंगाराम तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। गायक कवि हरिभक्त पारायण मोतीराम महाराज, गोमा साधु तांडा, गाम एर्राबुगड़ा, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाना। जगदंबे मातोसरी की, अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की। बोलो रे भाई साधु संत की। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की। हा, भजन आणि पॉइंट पकडतानी भजन रच। हा। साधु संत हनु के। वा, वा। आणि विचार करे सरीक वात छ। हा। आप तमने भारताबाई काय की? हा। आणि दी विषय की। हा। वो दी विषय पर या ध्यान रखाडो। वा। काय करन? हा। मारे सवाई दोन बेन बेटा वेनी करन। हा। वेनी समरी रा बेटी ता बेने। चाल। काही कारण वाट दिदी माना। बेटी समरी रे वाटा ता बेने। काही कारण वाट दिदी माना। बेटी समरी रे तप मांडने। काही कारण वाट दिदी माना। तप मांडना बेटी समरी। फुलेरो बाग लगा मेली। समाधानी करला बागे में। काही कारण वाटे दिदी। बेटी समरी रे तप करेने। काही कारण वाटे। समरी छोरी। हा। आणि वो बागेर माय जातानी तपसी बेटी ती। हा, हा, वोरू डगर गीज गो, वाट कसेन देखेर। पछ वोरू घर छोड़न डगर गीज गो, वो तो तप करती बेटे रे नी। हा, हा, 10-12 बकरा बचाई गो, वो जान बेटे रे नी वोरू। हा। हा। भजन हनु रच है। हा। वेडी समरी बेटी रात बेरे, काही कारण वाट दिदी मोरा। ऊ बेटी ती तप मांडले, काही कारण वाट दिदी मोरा। फुलेरी रे बाग लगाना। छोरी बेटी ती तप मांडना। कसेन वाटा दिदी मारे। छोरी बेटी ती तप लागना। वाटा दिदी। कते तानी रे रामा दिसेनी। ओरो गण समाधानी वेनिया। कनाया रे मारे बागेने। तू बेटी ती तप लगाना, गावा दे तेरी दीवानी। हाव। वेली समरी। हाव, हाव। छोरी रिसान घरे ती धासगी। हा। धासगी जको धासगी बागेर माय ओर ओर बेटे रे। हाव। पैठे पर भजन रच। हाव। आजी रामेर वाट कसेन देखेर वोना? कसेन देखेर रोन? हा। का दिदी तुम्हारी वाटेना। कना चालन आए भगवान। मारो मनावजा समाधान। बेटी ती तप मानने। हा, हा। पण तू तो एकली तपेर माई। हा, हा। बेटी वेरी ती न आराम वेती। हा। पण तोन फूल वचारो काई जरूरत येतो? हा, तोन फूल वचान वाट काढन अतेन आय करन देखेर काई गरज रे? तोन मारो वाटेन आणू करन तोन काई गरज येतो? हा। आशा कीदी ती तू देख मारो। वाट जोरी ती रात दन। तारी आंखी वेती मारे सामे। प्रभु। वा, वा। पण सबरी छोरी तो तप लगान बेसगी ती नी। हा, हा। पण बेसगी को बेसगी, फुलेन देखन हनु देर वेती। हा, मुंडे माईती दांत पड जलगा सबरी छोरीच केरे हो। हा। हनुच। पण फुलेर हनु वाट कर लेतानी बेटी हरी केर सारू। हा, ये सारू। रे राम केराना। डोळा काढो री मारे सामे। मन देखना दिवस माझाने। तू बेटी बिनपा करेने। करन प्रभु, हा। आशी एक जाग कोनी। हा। घण जाग मार सारू तू तारो जीव तड़ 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 कररो छ। जागे जागे पर बेटी वेरीची वाट जोवती। वाट जोवती बेटी ती। हा। आजी अब तो खाली 12 हुई छ, आजी तो टाइम घण छ। हा, 1, 2, 3, 4, 5 वाजता छुट्टी मळी। 5 वाजता? हा। बाप खाको करतो देख भारती बाई, 5 वाजे छोडत करता देती। हा, हा। केरी ती नी? हा। पैंटेवाळा, धोतीवाळा कसे? हा, धोतीवाळा, ये मोतीवाळा तुझको मालूम छेनी। हा। पण जना काई पहिला कीदी ती तू मोतीवाळा वी करन। हा, येच धोतीवाळा, मोतीवाळा। ई मोतीवाळो छ। आणि ई बेठो धोतीवाळो छ। ई तोडावाळो छ। हा। ई गादीवाळो बी छ। हा, हा। आणि समाळन रेस 5 बजे रात सौजी। हा। अब ई विषय तो थांबू तू। हा। आणि वो काई की भारता बाई सांभळे तो ना? सांभळे, सांभळे। मग, हा। काई मेलेर बनाई छे के? मग बनाई जना तू कतगो तो कच तू व्यक्ती कोनी जना मग तयार कीदी के? हा नु कोनी? हा। मग काई हंगोळी करन बनाई तू? हा। काई अगाड़ी बनाई तू लागो? वा, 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 वा। बनाई जना तू किम गो हो। हा। शिवा पार्वता बेटे मेले में। चाल। गमन करा रे घरे मा। शिवा पार्वता रे मेले मा। गमन करा रे घरे मा। शिवा पार्वता रे मेले मा। गमन करा रे घरे मा। पार्वता आशा लागरी ती। मारो गोदो नाशी भरेचिया। शिव पार्वता रे भळले। शिव पार्वता रे भळले। म हंगोळी कीदी तू। हा। तोन हंगोळी बी करे तो नी। हा, हा। अन तोन मेलेरो बी काढे तो नी। हा। तोन शिव भगवाने के बी रे नी, तू छोरा तोर गोदी हा। रमाडू तो मार नाम मोतीराम। हा, हा। मग काय केरो तू प्रश्न? हा। तोन हंगोळी बी करे तो नी। हा, वा। अन तोन नुई बी रे तो नी। हा। तोन मेल बी काढे तो नी, जूत तार गोदेर माई छोरा तयार करतो, येन कच मोतीराम। हा। शिव पार्वता। हा। आणि दोई गृहस्थ करे जे टेमेर ऊपर। वा, वा। आपण जग सारी के लागो वांदवा छ। हा। आणि आपण नुजरिया काई। हा, हा। हानु केर बदलेर माई गृहस्थ करन बेटे रे छ। वा। आणि कवाडीरे मुंडा गातानी ब्रह्मा विष्णु महेश। हा। आणि हक माररे हक। मारो। हक मारे कवाडीरे। बरोबर? हाव। जना, हाव, पार्वता केरी छ? हा, हा। केन शिवेन। हाव। पार्वता केरी शिवेन, म हनु रू काई। हा, म तो खजाती रू काई। हा, बाबुराव चव्हाण। किशन, ये तांडेर नी? हा। हा, ये सुंदर नगरीरो, वो बापू सामती 100 रुपया देणगी देते, भगवान सदा सुखी रकाडी, हरिजन माने ले जाय। वा, वा, वा। सांभळी ते याडी। पार्वता केरी केन शिव भगवानेन। हा। से त्वचा परवाळी वेगी। हा, हा। अन तार लार रेन म हनु रेगी। म तो खजाती, तू मलक मलक हिंडे लागो, म कतराक धासू लार लार। मन त्वचा पर मत काई। हा। हा। जना शिव भगवान वो गमनेन बेटे ते। हा। आणि बाळा तयार करे टेमेन आणि, हा, ब्रह्मा विष्णु महेश आणि देवलोक आतानी दरवाजे वजा नाके। हा, हा, हा। याडी दरवाजो काढन देखे खमक। हा। आणि टेम चुकन चली गई, टेम चुकन। चल हो। जना शिव भगवान केरो गेला को टेम चुक गो। हा। मालम छेनी तमने ना? हा, हा। पाणी दवाळीर केवढीती आवच? आंगती। दवाळीर पाणी केवढीती आव? आंगेती, आंगेती। एवढी आंगेती? हा। आंगेती पाणी आरो कच। हा। आणि एक आंधळो मनक्या दरवाजेर कन बेटो रो कच। हा, हा। दरवाजेर कन बेटो रो कोण? आंधळो। आंधळेन आपणो मामाश्री को कोनी करे तो तमने कुछ करे। हा। वसोज मनक्या केरो कच। ए आंधळो। आंधळो। पाणी आरोच पाणी। पाणी आरोच के लागो, पाणी, पाणी। घरेम धरस। घरेम धरस। हा। आंधळो उठो। हा। अन दरवाजे साम धाटो। हा, हा, हात टेकतो टेकतो धाटो। दरवाजो कन जायरो। अन एर पुंद खजायरो। दरवाजो चुको। भारता बाई। हा। दरवाजे कन खजावण लागत बेला। तू अंगाडी नगावण तू चाकेस नी। हा। नगावण केन चकाय चीज को मन मालम छे। हा, हा। पण म काई केरो छू? हा। नगावण केन चकाय चीज को मन मालम, तू मुंडे चाकेस नी। हा। सवीज मालम छे नगावणे। हा, हा, हा। तू नगावण कत चकाय चीज को मन मालम छे। हा। आणि आंधळो उठेरो। हा। आन वोन खजावणी लागेरो। हा। दरवाजो रेगो लार। आणि ई चालो आंग। दरवाजो चुकगो कतो पण 84 भोगे रच। हा। पण 84 दाडो निकळला ना भोगो तो मार नाम मोतीराम मत कर। वा रे वा। रीत छे के ना? हमार हाल। रोज बाहेर मुकाबले करके जाणी 50 रुपया सरपंच। हा, हमारो काका। वा, वा। नामदेव रेवाळो। हा, वा। आणि इरकपल्ली मेघानायक तांडा। हा, वा। ओरे सामती 50 रुपया देणगी देछे कसे ना? 50 रुपया लाय को लाय, पण हातेम डांग लारो ना, ठोकर। हा। दरवाजो रेगो लारा। हा, वा। अन माटी निसरगो आंग। हा, वा, हा। आंग निसरगो। हा। आंग निसर जाय पण वो घरे लारती फरन आणू लागत नी। हा, पूरा राउंड एक फेरी आणू लागत। पण वो दरवाजे फरतो फरतो आय लगा, एवढी आरो छे ना ऊ केरो छे। हा। देख के लागो भारता बाई। हा, दरवाजो आरो छे। दरवाजो आरो छे, पण खजायस मत, जायस मत। हा, खजाय तो अजी चुक जाय बना। अजी तू खजाय लग जाय छे। हा। अन दरवाजो लार रे जाय, उजी 84 भोगो लागे तो। हा, वा, वा। सीधा दरवाजो पकड़न दरवाजे में घुस दो तो जा ठीक छे तो ना। भीतेन पकड़न आजो बना, छोड़ज मत। शिवा केरो छे पार्वतान। 84 भोगनो लागो तोन। ये रे पत्करू तोन समाधान। बोलो, बोलो, बोलो। जना। वाह। शिव भगवान केरोच के ना? हा, पार्वता। आब आतेती तोन एक मिना। हा। आणि तोन होम हवन करणो लागत। हा। आता बोलो, गणपती आज तो हंगोळी किदी तू? हा। काय हंगोळी करू तू जन्मी तू? तू काय लाटी जन्मी तू ही का? हा। हा, हा। हंगोळी फंगोळी मारकन काही जमेच नी। हा, आणि सेवा। हंगोळी लागेल तुनी। हा, आणि पण ना हंगोळी रो तार गोदे छोरा रमाडू तू, रमाडू तू। हा, हा, हा। शिवा पार्वता भेटे गमाने। बोलो, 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 बोलो। कोनी? हा। दूसरी फेरी माई तार गोदेम बाळा रमाडेर छे। हा। बाबाजी टाइम छेनी। हाव, हाव। करन पार्वता तप करे सारू आणि घरेर माई होम हवन करी छे। वाह। आणि तोन एक मिनारो तप दिनो, एक मिनारो तप। हो। करन आ टाइमेर बंधन छे। वाह, आणि दूसरी फेरी माई, हाव, आणि तारो बाळा कु जन्म होचे, ई म तारे मुंडा केवाळो छू के। वाह, हो। आंगोळी करन बणाई तो ना, आंगोळी करन बणाई गणपती के विषय थोडी। पण वो विषय मार रे बस। हा। वो विषय पूर्ण करतानी पण भारताबाहेर काही समजायचं तो समजावं लागेल। हा, हा। खरं मग काय केलं? हा। बाई तोरे माफी मांगले समारे कना। समजाना कुतुबाई तोरे माफी मांगले समारे। समजाना कुतुबाई तोरे। म छू। हाव। मायर तार म छू। हा। अन तोन मालम छ काई म डीपू छू, एकड़ा खटका मारो की। हाव। खेड़े लगा चक बंद वेणो लागत। हाव, हाव। अन तू अतच वैर छू। ठाल वैर काई काम करी होती आहे। होल्डर छू। हा। एन डीपू कच डीपू। हाव। आता खटका मारो तो नारायणखेडे कर बंद वेणो लागत लाईन। वा, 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 वा। काय मामा? हाव। जना लोक कच काय वर उपरेती डगरी काय को करे? हाव, उपरेती। पण फोन केन करत, मोतीराम महाराजेन करे छे। उपरे आवे ना करत, हेट थोडी करी। हा, फोन। समजाना कुतुबाई तोने माफी मांगले समारे कोना। समजा बाई तोने माफी मांगले से। एक मिनारो चालो अगन। ऋषी मुनी आरे ते सबाना। सभा माई ते करे ते सेवे, माफी मांगले समारे। समजाना कुतुबाई तोरे। कोनी विषय अनुसार। हा। जना की, हा, आणि एक मिनारो वर्त ल। वा। पच तारे कन म आऊ छू, तारे कन म। हा, हो। शिवा देवा केरो पार्वतान। समजाना तो तोरे बाईना। वर्तमान चालरो मिनारो। समजाना कुतुबाई तोने माफी मांगले समारे। जना एक मिनारो वर्त चालरो छे। हाव। आन आखरीरो दन रेगो छे। हाव, हाव। आखरी दन वो सवार माई कुण आई? हा। सनातकनी बाई I. हाव। सनातन? हा। आणि सनातकनी बाई I. हाव। आनंदेती कीधी छे जेवण। आंकी घालो दिनी शिवे पर। पच भीक मांगी ती कसेने। समजाना कुतुबाई तोने, आज माफी मांगे मारे। सनातकनी बाई। वाह। आणि खालेताणी आराम जायर नी। हा। वो काय की आनंद खालदी। हा। आणि पार्वता देवीन केरी बाई। हा। तार मालकेन मन द्यायची काय? वा रे वा, कधी फुकटेर छ काय? मांगती जायची। आती आती मांगून काय मिळ जाय। एवढी बॅटरी काय छे केती जायची। हा, चार्जिंग छे, चार्जिंग। तार बाप तो तोन कोतोरी दक्ष राजा। ई तो चार्जिंगेर गड्डा छे, चार्जिंग भरे हो। काय केतो तार बाप, काय केतो? हा। शिव भगवान मत कर रखना कामानी बनी तू। हा। वनच करलो तू। वनच करलो तू, नी तो भसम, बळन भसम जाऊ तू। वरकन बॅटरी रेती कोनी जको तू कशेन की? हा, चार्जिंग छे तू काय करे लार पडी? तार चार्जिंग को होतो भरले रे तू। तोन तो तारच बाप जता येतो नी। हा, मत, मत। जंगले रच। ऊ राग घसलच। कोनी, कोनी। हा, ओरच लार रूचू। ओर बॅटरीम चार्जिंग फुल छ। हा, खुटी कोनती। लोकून पागल करी ती। हा। समजाना कुजू बाई तोने, माफी मांगले सवारे। अंगड्या समजाणो लागत मामा। हा, हा। समजाणो लागत कुणसी मनक्या रे। मनाणो लागत, मनाणो लागत, चार चार बार मनाणो लागत। आपण महाराज नाम काय? बाबूराव। बाबूराव। चव्हाण। वो बापू सामती सुद्धा। हा। 101 रुपया देना होत। भाडी लबाड बोल रे बा। वो केलेरी बाई। हा। चार्जिंग चेंजला सारखी केली। चार्जिंग का चेंज करला देरो तू, भरी दिए देरो। स्वतःर बाप केरो तो। हा बा। मत बेटा। मान, मान। मत कना कसे धासन घे। हा बा। कार्तिक कत्ती आयो। हा। और काई काम तो तू बोल नी, सांभळ। आजी समजान केरो तो, मानलं केरो तो। हा, मत बेटा, मत। मत करे समजाणो लागत। हा। समजाना कुजू बाई तोने, माफी मांगले सवारे। समजाना। माफी मांगले सवारे। एक विष्णु अवतार लेना। आन बेटो तो थारे गोदे मा। वो मुंडी काटो, हळदेर बनाई, वो मेलेर बनाई, उसे मारकन जमेनी। उसे झूठो अर्थ। वो से मनु, वो पोतीन देखूच कोनी कस, पण कनाई कनाई देखू वाटच। हा बा। वो हळद, हा। तेल। हा बा। मोतीराम एकन जमेनी, वो सुभाष महाराज एकन जमेनी। भलाई जमाव करो, महाराष्ट्र मन, कर्नाटक मन, तेलंगाना मन जर ये पास येन जाय तो देख तमार पुटो काटो कर लो। हा। हा बा। विष्णु देवा अवतार लेना। नानक्या सोरे बाळा बणना। बेसा गोताया तारे गोदे। समजाना कुजू बाई तोने, माफी मांगले सवारे। गोदे माई वताली दिन। जना केरी ती। हा, बाई। हा। आपणे शिवाय काई वेनी। हाव, हाव। शनिदेव कत आय छ आणि महादेव पार्वतार सभान आय छ। हा। आणि पार्वता केरी तर ना। आशीर्वाद दे दे तू मना। शनिदेवा केरो तारा बोले। समाधान कुदुबाई तोले, माफी मांगले से मारे। जना केरी ती नी? बाई। हा। आपणे शिवाय काई वच काई? हा, वेनी, वेनी। अन कती तम देखो। हा। याडी बापेन छोड देन कुंवारे छे ज्या पर कनाई जोई हुयेच के? कोनी रे। ये अनाज खराब कर। कुंवारे छे ज्या पर कती जोई हुयेच के बापू तमार? कोनी, कोनी हुये। मामा, तमार सामू हुयेच के? कोनी। अरे, कोई केम दारू छोड़े छे? हा, तो बोल। तमार सामू कुंवारे छे ज्या पर जोई हुयेच के? को पूछ भाई, तार लारती छे पूछ। फोटो फ्रेम पूछ। भारती आई तमारे कना। जना, जना चूलो मानी उरारे ना। थोडा नागी तुम्हारे बापे ने। समजान कुदुबाई तोले। सारी देशेन काळो लगाड़ी है। तो बाईच। पूरो लुड़ी, ई लुड़ी तमार हातेम छे याडी। हा। तम केरी तो हम घणी काम कराचा। हम घणी चुलो कराचा, पण हातेम लुड़ी छे तमार कर अंगार। आणि शनी महात्मा आणि वो ब्रह्मा विष्णु एक जना, वो भगवानेर घरे नायना, पार्वता केरी छे। हा। पार्वता काई केरी छे? हा। से लोक लागो, आशीर्वाद देरे छे। वा, वा। आशीर्वाद देरे छे। हा। आणि तू आशीर्वाद दे के पर मारकन आशीर्वाद काई छे के लागो? हा। मारो तेज जरी ऊपर पड़ो। हा। पछ वोरो रूप बदल जावच, रूप। जना शनिदेवेर तेज आणि वो गणपती पर पड़ो जेती वोरो अवतार बदलन छे। हा। आणि ये मुंडी कटगी, हा। हातीर जोड़े, वो जोड़े, वो मुंडी जोड़े, वाह। वो किदे, वसो किदे, तसो किदे, वो करू करे रे। हा, वा। जगदंबे मातोश्री की, अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की। धन्यवाद महाराज।